सर्वलोकैकनाथं लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूत समस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षरध्रविभवद्ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां स्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सृजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीः सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा। श्री वीरवेंकटरमा सहित सत्यनारायण स्वामिने नमः। कलशं वेसेयंడి। सत्यनारायण स्वामी आवाहयामि स्थापयामि पूजयामि। सत्यनारायण स्वामी गोविंद गोविंद। सत्यनारायण भगवान की जय। पूर्वोक्ते मुष्टायां चोदोदक अभिषेकनाम अभिषेकं कुर्यात्। विग्रहं తీసి ఆ కప్పులో పెట్టేసుకో, కాస్తంలో పెట్టేసుకో। పంచామృతంతో అభిషేకం చేయండి। ఫస్ట్ నీళ్ళతో కడిగేసి నా బొట్టు పెట్టట్టు।